लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। हमन बात करबो कल के हमर जो बजट आने वाला हे, तो हमर पास अभी सेवानिवृत्त शिक्षक, बहुत ही अनुभवी सेवानिवृत्त शिक्षक छेदीलाल नेताम सर हमर बीच में उपस्थित हे। और आवा हमन ओकर लंग जानना चाहबो, ओकर राय जानना चाहबो कि आखिर कल के बजट कइसना होना चाहिए। तो छेदीलाल सर, आप मन के न्यूज़ 36 में हमर बहुत बहुत स्वागत हे, अभिनंदन हे। बजट के बारे में आप मन अपन राय स्वागत हे। बात ये हे कि हमर देश म 60 प्रतिशत तो आपके किसान और मजदूर आदि मन हवय, और आज की महंगाई ला देखते हुए बजट ऐसे जो है होना चाहिए कि जेमा ओमन ला लाभ मिल सके। बात दूसर ये है कि ये बजट हर वास्तविक म गरीब, मध्यम वर्ग और किसान, ये मन के लिए जो है लाभकारी रहना चाहिए, तभी ये बजट ह ठीक है। अगर कहीं महंगाई के हिसाब से देखे जाए तो आज तो ऐसे हो गए है कि आदमी हर अपन जिंदगी ला जो दू पहर के अपन रोजी रोटी जो बनात हे, ओतके हे। बाकी जो है शिक्षा के क्षेत्र में हमर भी वही स्थिति है कि आज शिक्षा ह ऐसे हो गए है। सबसे पहली तो मैं एक शिक्षक के नाते अतके बोलना चाहत हूँ कि जो भी पाठ्यक्रम बनथे, वो हर वास्तविक म शहरी क्षेत्र के हिसाब से बनथे। हमर गांव के लइका मन ओकर से लाभ नहीं ले सके, उखर बर वो कठिन हो जाथे। तो शिक्षा के हिसाब से देखना चाहिए कि शिक्षा भी ऐसे सुगम होना चाहिए कि वो ग्रामीण स्तर से ही शिक्षा के बात आना चाहिए, या वैसने पाठ्यक्रम बनना चाहिए, तभे वो हर उचित है। अभी हमर बीच म इंजीनियरिंग करे हुए एक शिक्षित युवा लंग अभी हमन उपस्थित हन, पुष्पराज जायसवाल जी लंग। सबसे पहले तो ओकर हमर अपन न्यूज़ 36 में बहुत बहुत स्वागत करत हौं, अभिनंदन करत हौं। और कल हमर जो बजट पेश होने वाला है, तो आवा हमन ओकर लंग ओकर विचार जानबो कि का संभावना जताए जात हे रोजगार के बारे में, ओकर लंग हमन का विचार हे, ओमन के राय जानना चाहबो। धन्यवाद हिमांशु भाई। हाँ, मोर कहना है कि जो बजट है, वो ह कोई वर्ग विशेष ला ध्यान में रख के ना करे जाए, वो जो है वो सब वर्ग के कल्याणकारी ओमा योजना शामिल रहे। और खासकर जेन मा हमर छत्तीसगढ़ मा 70 परसेंट जनसंख्या है, वो युवा वर्ग के है, तो ओला भी ध्यान में रख के बजट में कुछ नया प्रावधान करे जाए, जेमा युवा मन ला रोजगार के अवसर है या शिक्षा म के अवसर मिल सके। चूँकि आप मन पढ़े लिखे शिक्षित, इंजीनियरिंग करे हुए एक व्यक्ति आ, तो रोजगार के क्षेत्र में आप मन के का कहना है? रोजगार के क्षेत्र में वैसे सरकार तो काम करत है, लेकिन थोड़ा रोजगार के अवसर बढ़ाए बर अउ कुछ ठोस कदम उठाना जरूरी है। जैसे कि, मतलब जैसे, जो अपन क्षेत्र में जो खुले हुए जो प्लांट है, उद्योग है, ओमा जो युवा के भागीदारी है, ओला बढ़ाना चाहिए। और ओमा जो, मतलब जो जैसे टेक्निकल और नॉन टेक्निकल दोनों फील्ड में युवा मन के पूर्ण भागीदारी होना चाहिए। एकर बाद हम बात करबो, हमर बीच में अभी हवय सेवानिवृत्त पूर्व रेंजर वन विभाग के। तो वन के क्षेत्र में का का बजट में होना चाहिए, हमन ओकर राय जानना चाहबो। हाँ, ये क्षेत्र में मैं हा 35 साल तक के गुजार दिए हूँ। मोर रहते रहत में एक रेंज हा पांच रेंज बने हे। आज जौन स्थिति है जंगल के, वह बहुत दयनीय स्थिति है। तो मैं सरकार से निवेदन करत हूँ कि पर्यावरण की दृष्टि से पौधा लगात हैं, स्कूली बच्चा मन लगात हैं, अधिकारी लगात हैं, तो सरकार से मोर निवेदन है कि वन विभाग के कर्मचारी आज अपन हेडक्वार्टर में नहीं रहें, ओकर लिए निगरानी करें, अधिकारी ला आदेश दें और बीच-बीच में सरकार आके वहाँ निरीक्षण करे। आज वन के स्थिति ये स्थिति है कि 33 परसेंट वन नहीं बचे हैं। अउ कोई भी कर्मचारी अपन हेडक्वार्टर में नहीं रहे। बस हफ्ता 15 दिन में एक दिन आ जात हैं, तो वन के का स्थिति रही? तो मैं सरकार से मैं निवेदन करत हूँ कि वन ला बचाए के भरपूर कोशिश करे। अउ एक चीज अउ कहत हूँ कि वन क्षेत्र के जौन आदमी हैं, व्यक्ति हैं, उनला रोजगार उपलब्ध करावें। एकर बाद हमर बीच में नवागांव के एक किसान केदार साहू जी भी हमर बीच में उपस्थित हे। आवा हमन लंग ओकर राय जानना चाहत हन कि जो कल के प्रदेश सरकार के जो बजट आने वाला हे, वो किसना उम्मीद जतात हे ओमन, का संभावना हे ओमन ल कृषि के क्षेत्र में? सबले पहले तो मैं आप सब मन ला धन्यवाद देवत हूँ, जेकर वजह से मोका आज बोले के, दो शब्द अपन कहे के अवसर मिलिस। मैं एक किसान, किसान के साथ साथ छोटा मोटा व्यवसाय भी करत हूँ कहि देवा। हमर मुख्य कार्य है खेती के कार्य, और खेती से हम काफ़ी वर्षों से जुड़े हन कहि देवा, जेकर से हमका आमदनी प्राप्त होथे। ओकर से आज हमन ये उम्मीद जताथन और सरकार से भी ये उम्मीद जताथन कि हमर जोन खेती हे, ओकर खेती के सही लाभांश मिले और सही तरीके से हमर खेती के ओकर जोन फायदा हे, हमका मिलते रहे। का होथे, अधिकतर जब बजट आथे, तो बजट में बहुत सारे बात आथे, जेकर वजह से बजट का सत्र में सरकार भी ला कुछ सुनना पड़थे और एकर माध्यम से सरकार ह पूरी तरह वो दोषी नहीं रहे। कुछ बात ऐसे रहथे जेकर समय के अनुसार से निर्धारित करना पड़थे। तो हमन ये चाहत हन कि हमर जैसे 2500 रुपया हमर जो समर्थन मूल्य है, वो 2500 रुपया हमर का समर्थन मूल्य अभी मिलिस। और आने वाले समय में सरकार से हम ये भरोसा जताथन और उम्मीद भी करथन कि जो हमर 2500 रुपया जो प्रति क्विंटल के हिसाब से समर्थन मूल्य है, वो हमन किसान के उम्मीद ला बरकरार रखे रही। और आने वाले समय में हम पूरा आप सहयोग के, सरकार के पूरा सहयोग करके हम ओका आगे लाना चाहत हन किसान के माध्यम से। और किसान भाई मन खुश तो बाकी सब खुश। हमर देश कृषि प्रधान देश है, पूरा कृषि के ऊपर निर्भर है, जेकर वजह से हम पूरा आत्मनिर्भर हन कृषि के ऊपर। तो वो चीज़ ह किसान मन ला मिल जाए तो बहुत बड़े खुशी के बात है, किसान के हित में हो जाए, बहुत बढ़िया खुशी के बात है। ये ह मोर कहना रहिसे। ठीक।